केंद्रीय श्रम, रोजगार और युवा कार्यक्रम के अलावा खेल विभाग के मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह रायपुर में पत्रकार वार्ता में जानकारी दीन कि ए दरी केंद्र सरकार डहार ले पेश करे गे बजट में युवा, खेल और रोजगार जैसे विषय ला बहुत महत्व दे गे हे। संगे संग युवा, महिला, गरीब और किसान के विकास बर भी ये बजट ह पूरी तरह से समर्पित हे। उनकर कहना रहिसे कि खेल में पिछला 5 साल में जोन तरक्की होए हे, वो केंद्र सरकार के प्रयास के कारण ही है कि जब एशियाई खेल में भारत ला 114 से ज्यादा पदक हासिल होए रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि केंद्र सरकार ह लगातार अपन तीसर कार्यकाल में भी पहला दो कार्यकाल के समान ही देश के विकास की दिशा में काम करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केवल एक या दो राज्य या एक या दो क्षेत्र के विकास बर नहीं काम करत हे, बल्कि पूरा देश के 33 राज्य और हर विभाग के विकास बर, हर विभाग के समस्या के सामना करते हुए ओकर विकास के बारे में विचार करत हे। केंद्रीय मंत्री डॉक्टर मांडविया के कहना रहिस हे कि आम आदमी के जीवन में ये बजट से निश्चित रूप से बदलाव आही, एकर प्रतिबिंब अभी से ही देखे बर मिलत हे। उनकर कहना रहिस हे कि गरीब, महिला, युवा और अन्नदाता, ये चार समूह बजट के केंद्रीय तत्व हे। एकर बर ज्यादा से ज्यादा धनराशि के खर्च करे जात हे। संगे संग शिक्षा, रोजगार, कौशल विकास के बारे में भी ये बजट में पर्याप्त धनराशि उपलब्ध कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।